کوئی دنیا میں نہیں ہمتا تیرا جو حد میسر یہ نظارہ تیرا کہ بیٹے بخشش سے رتبہ تیرا کرم تیرا کیا کچھ میرے نالے تجھے خود سا جانے کچھ پانچ پیامی کچھ ارے ان کی اوقات تیری کیا ہے کتنا آپ سب کی آواز آنی چاہیے زندہ باد لبیک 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 یا رسول اللہ لبیک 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 یا رسول اللہ لبیک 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 یا رسول نبی یہ میرا حرف غریب ممبروں آز پہ لڑتے رہے آپس میں خطیب یہ عقیدہ رہے اللہ کرے کچھ میں تو مالک کی
जाने महबूब जाने महबूब तेरा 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 मेरा तेरा तेरा सुनता जलवन अनवार का आलम क्या होगा जब उसने पहुंचता जलवन अनवार का आलम क्या होगा हर कोई बिन देखे हर कोई बिन देखे दीदार का आलम जाके बेटे दीदार का आलम क्या होगा दीदार का आलम सिमत उमर एक सिमत अली एक सिमत उमर एक सिमत अली से अली से दल फुसमान खुदा के जगमग जगमग तारों में सरकार का आलम क्या होगा सरकार का आलम क्या होगा मेरा तो सब कुछ मेरा नबी जिसका ईमान है जरा आगे पढ़े मेरा तो सब कुछ मेरा नबी मेरा तो सब कुछ मेरा नबी मेरा तो सब कुछ मेरा नबी ताजदार हज में नबूवत जिंदाबाद जिंदाबाद ताजदार हज में नबूवत जिंदाबाद जिंदाबाद नहीं संसार नहीं